एक सहर म रामदास नांव के एक गरीब आदमी रहय। ओकर अपन छोटक परिवार रहय, एक बीबी, दू ठी लइका। उमन बनी-भूती करके अउ थोड़ा खेत रहय, ओमा किसानी-उसानी करके गुजर बसर का करत रहय। असाढ़ सावन के दिन हे त अपन खेत म रोपा लगाए जावय, अउ आज हरेली के तिहार हे त सुग्घर घर म चीला रोटी बना के खाइन पीन, भगवान म नरियर फोर के परसाद खाइन अउ अइसे अपन खुश रहय। त जेकर मन म संतोष हे, दया हे, ओह हमेशा खुश रथे। हरेली तिहार के रात रहय, एक आदमी रामदास के गांव म आइस। ओह गांव म एक सेठ के दरवाजा ल खटखटवाइस। ओ आदमी कथे, "मोला शरण दे देव भइया, फला जगह के हंव, अपन गांव जात रहेंव त चोर डाकू मन हमला कर दिहिस, मरत मरत बांचे हंव।" सेठ ह कथे, "नइ ददा, आज के जमाना म कोकरो विश्वास करे के लाइक नइ हे," कहाथे। "तैं खुद चोर होबे त तोर का भरोसा?" सेठ ह दरवाजा ल बंद कर दिहिस। फेर ओ अनजान आदमी एक बनिया घर गइस। उहू ल कहिस, "कइसे अइसे बात हे भइया, मोला चोर डाकू मन लूटत रहिस हे, मोला शरण दे दे।" त बनिया तको अपन फइका ल बंद कर दिहिस। फेर एक घर गइस त ओह कथे, "अब हमर घर जगह नइ हे त कहाँ तोला हमन रखबो गा?" फेर ओह रामदास घर गइस त रामदास कथे, "ओहो, तोर तो बहुत बुरा हाल हे भइया।" ओला अपन घर म शरण दिहिस अउ बैद ल बलवा के मरहम पट्टी करवाइस, रूखा सूखा जेन बनाए रहे तेला खाए ल दिहिस। अब बिहन्ना होइस न, त ओ अनजान आदमी के हालत ह अउ खराब हो गे रहय। ओह रामदास ल कथे, "भइया, अब मैं नइ बाँचंव, अब इंसानियत के नाते तैं मोर मदद करे, मैं तोर आभारी हंव भइया। ए दे एक ठी गठरी धरे हंव न, तेला तैं ले ले।" अइसे कहिके ओह अनजान आदमी ह मर गे। रामदास मन गठरी का खोल के देखिस त अकबका गे, ओमा सोन अउ चांदी रहय जी। ओतके बेर रामदास देखत हे ओ अनजान आदमी के लाश का, त ओह गायब। अरे, फेर देखत हे ओ मेर साक्षात शंकर भगवान हाँसत खड़े रहय। शंकर भगवान कथे, "मैं आज हरेली तिहार के दिन इंसानियत के परीक्षा लेहे बर निकले रहेंव। रामदास, तैं पास हो गए। एहर तोर इंसानियत के इनाम ए, हरेली तिहार के इनाम ए।" त संगवारी हो, एकरे सेती कहे गए हे, दीन दुखी घायल आदमी के मदद करना चाही। और न जाने किस भेष में मिल जाए भगवान। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ हरेली तिहार बर सबला गाड़ा गाड़ा बधाई।